मुर्तज़ा राजड़ लिखे थो, हल दिलड़ी हिन ॻोठ मां हली वञ। हिते हर चहिरो पंहिंजो थी पराओ निकिरे थो। हिते हर मुस्कुराहट जे पुठियां को न को ज़ख़्म लिकियल हूंदो आहे ऐं हर वाइदे जे अंदरि बेवफ़ाई जो ज़हर समायल हूंदो आहे। हीउ उहो ॻोठ आहे जिते माण्हू लफ़्ज़नि सां मुहबत कनि था पर अमलनि सां मारीनि था, जिते हथ पकिड़े वाइदा कया वञनि था ऐं पोइ साॻियां हथ छॾण में हिकु पल बि न लॻाइनि था। मूं हिते दिलि ॾेई ॾिठो, मूं हिते साह सां साह जो नातो जोड़ियो, मूं हिते पंहिंजी हर ख़ुशी हर ख़्वाब कंहिं ॿिए जी मुस्कुराहट ते क़ुर्बान कयो, पर आख़िर में मूंखे रुॻो ख़ामोशी मिली ऐं अखियुनि में ॻोढ़ा। हू चवंदो हो, तूं मुंहिंजो सभु कुझु आहीं, पर जॾहिं वक़्तु अहसासनि सां खेॾणु फ़ख़्रु सम्झो वञे थो ऐं सचो प्यारु हमेशह अकेलो छॾे ॾिनो वञे थो। हली वञ, इन खां अॻु जो ही ॻोठ तुंहिंजी दिलि खे बिल्कुलु ख़ाली करे छॾे, तुंहिंजी अखियुनि मां ख़्वाब खसे वठे ऐं तुंहिंजे साह मां उमेद बि चूसे वठे, पर वञण खां अॻु एतिरो ज़रूरु यादि रख, तूं टुटो आहीं, ख़तमु